हलेसी मन्दिरको चाहिँ बसा गुफा जाने मेन गेट। त्यस्तै गेटभित्र छिरेपछि गुफाभित्र रहेका जय जय शम्भु जय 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 शम्भु जय शम्भु ल ल जय शम्भु ओम नमः भगवते वासुदेवाय ओम नमः भगवते वासुदेवाय ओम नमः भगवते वासुदेवाय ओम नमः भगवते हर हर महादेव हरे भगवान महादेव सबै नाश गरेर लानु भइ भएका सबै नाश गरेर लिएर जानु सबै चित्त बुझाउनु हे भगवान चित्तको पुनः साल छिराइनु बिना ओम नमः भगवते वासुदेवाय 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 ओम नमः वासुदेवाय ओम नमः भगवते शम्भु जय शम्भु जय शम्भु जय हर हर महादेव ओम नमः भगवते ओम नमः भगवते वासुदेवाय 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 ओम नमः बाटी रह्यो एकदम वासुदेवाय भगवते वासुदेव जुत्ता खोल्नु पर्ने रहेछ है यहाँ खोल्छु ओम नमः भगवते वासुदेव ओम नमः भगवते वासुदेव कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं वेगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयरविन्दे भगवान् शिवं छाइतं नमामि ओम तुलसीले छोरा राख्नु तीन जलले तीनचोटि फ्याँकिदिनु भगवान् पापा जनावरको ध्यान राख्नु प्रवेश पर्छ गरे अघि त्यो दहीका तपाईँका बिच त्यो दुई नाउ छन् छोरा राखिदिनु अब भगवान्लाई छेउमा राखिदिनु अनि भगवान्लाई यसो आरती दिवस सिकिदिउँ अहिले भरे सिक्ने हामी दिउँ पाप होम पाप पाप हरे पार्वती